वर्ल्ड यूट्यूब प्रीमियर में देखिए भोजपुरी फिल्म डंस। सारी तोर दिल हमरा में धड़केला। अच्छा तोर दिल हमरा में धड़केला, हमारे वाला तोरा में धड़केला। 30 जून दिन 12:15 पर। हमरा का करे के बा? भुलार काल के काल इशारा देवार 10 हाथ बाहर मिले के चाहिए। रंग बा रोमांस के, कमाल बा कॉमेडी के, इमोशन बा परिवार के। ए चचा तनी अपना गधा सन के ना नदहा में खियावल करा। कैसे की शेर पिंजड़ा के ना जंगल के। Yeah!